नमस्ते प्रणाम। हम मनीष प्रताप। 2 दिन से पवन सिंह खेसारी लाल में विवाद चलता। जवन भी हो सके विवाद चलता। तो हई देखो तनी कि कुछ लोग पवन सिंह के खुलेआम गाड़ी देता। हई टुनटुन यादव एगो हो गई गायक, ई खुलेआम जातिवाद के गाना गावता। ई बढ़िया नहीं कस करत टुनटुन यादव, ठीक बा। जातिवाद पे मत लाओ, कैसे कि कोनो जाति जवन जाति पे तू गाना गावत जवन जाति के नीचा देखावत रस उ जाति कमज़ोर नहीं के, ठीक बा। शेर हऊ जाति और दिमाग के पागल होला स, ठीक बा नु। तो जातिवाद पे मत ले जो। कलाकार के लड़ाई भइल बा त कलाकारे तक रहे दे, जातिवाद तक मत ले जो, ठीक बा नु। न तो इहो जाति में पवन सिंह के ढेर भाई सिंगर बड़ा स, पागल पागल सिंगर बड़ा स। वो गाना जातिवाद पे निकाल सकेला सा, जातिवाद में लड़ाई करवा सकेला सा। तो जातिवाद तक ई मत ले जो। ई कलाकार तक ले बा तो कलाकारे तक ले रहे दे, जातिवाद तक ले काहे के ले जाता रस। ना तो सनक गईल पवन सिंह के जातिवाद के ले तरस तो सनक गईल। तो ढेर पागल बैठल बड़ा सा बिहार में, ठीक बनू। तो उन्हीं के सही जवाब दिले बड़न गुंजन सिंह, सुधीर भैया सही जवाब दिले बड़न। साला जातिवाद पे ले जाता फेमस होके खातिर। हई साला टुनटुन यादव के देखो फेमस होके खातिर तुरंत एगो पवन सिंह के और ई खेसारी लाल के जातिवाद पे गाना निकाल दिलस, उल्टा पुल्टा। अरे ऐसा ही फेमस होबे रे तू। अरे कुछ बढ़िया कर तब फेमस होबे। हई एगो बतासा चाचा बनन, पहले पवन सिंह के साथे गाना बनैलन, फिल्म बनैलन, गाना में काम कैलन, आ फिर ओकर बाद खेसारी लाल साथे। हई देखो अब काम नहीं खे मिलत तो सोचत रहन कि काम खातिर कोई पूछत नहीं खे, तो सोचत रहन कि खेसारी लाल जी के जे भी होके बड़ाई करके हम काम ले ली। काम मिल जी तहारा कुछ काम ना मिली। आ जातिवाद मत फैलाव सो। टुनटुन यादव जातिवाद फैलावत रस, जातिवाद मत फैलाओ, ठीक बनू। ना तो एनहू ढेर पागल पागल सिंगर बैठल बड़न, उनको आवेला जातिवाद फैलावल। जातिवाद फैला के कुछ गलत का करवावल चाहत रस। तोरो से बड़का बड़का पागल ई जाति में बड़ा सा, सनकल, आउट ऑफ कंट्रोल। सब कोई के दिमाग आउट ऑफ कंट्रोल रहेला हमेशा, ठीक बा। तो जातिवाद मत फैलाओ। साला फेमस होके खातिर का करता सा। हई 2 दिन के लवंडा टुनटुन यादव हई जातिवाद फैलावता। साला पवन सिंह के देख के सिखल सरे गाना गावे के आ जातिवाद फैलावत रस। अरे इज्जत करस। जे पवन सिंह के पापा कहता, बाप कहता, वो करे के गाली देता। बाप के कोई गाली देवेला? ये संस्कार बा? जातिवाद मत फैलावस। तोहनी से बड़का बड़का पागल ई जाति में भरल बड़न, ई पूरा बिहार में, पूरा इंडिया में, ठीक बा। इतिहास उठा के देख लस कि शेर केकरा के कहल जाला, सिंह केकरा में लागेला, केकरा में लागेला सिंह, तो शेर केकरा के कहल जाला। जातिवाद मत फैलावस। कलाकार तकले बा तो कलाकारे तकले रहे दस, जातिवाद मत फैलावस, बुझा गेलू। और पवन भैया से ये अनुरोध बा, पवन सिंह के फैन से ही अनुरोध बा कि जे जातिवाद फैलावा था तो चुप मत बैठा था। पवनों भैया से ये निहोरा बा कि पवन भैया लाइव आके कुछ रहुआ कहीं। और सुधीर भैया और गुंजन सिंह जी बहुत बढ़िया काम कैले बड़न। अरे करे के बा, अगर कुछ करे के बाद तो लड़ाई के समझौता करवावा सा। तो जातिवाद फैला के गाना फेमस होके खातिर जातिवाद में हई हऊ कुछ लोग के देखनी है गाली देता खुलेआम पवन सिंह के। ये सबका गाली देवे कोई के ना भेला? पवन सिंह के जाति में कोई गाली देवे वाला नहीं खे। पवनों सिंह के करोड़ों फैन बड़न, चाहे वाला जे दिल में बैठा के रखले बन, दिमाग वाला फैन नहीं खन। पवन सिंह के लोग दिल में बैठा के रखले बा, वैसन वैसन फैन बड़न। आ जातिवाद तक ले जाता रसनु तो बड़ी महंगा पड़ी, ठीक बा। साला 2 दिन के लवंडा छवंडा टुनटुन यादव हई देखो का करता, गाना निकाल दिलस काले फेमस होके खातिर। फेमस हो जीबे ऐसे तू? एके जाति के सुने से कोई फेमस होला कि ढेर जाति के सुने के पड़ी? एक जाति के सुने से गाना फेमस होई कोई के? पवन सिंह के एके जाति के सुने वाला बड़न, हर जाति में बड़न सुने वाला, सुनही वाला नहीं खन, दिल में बसावे वाला बड़न। और सब कोई बसा के रखले बा, ठीक बा। साला कोइयो के अंगुरी करबस या हतना दिन से बोलत ना रहन पवन सिंह बेचारा के गाड़ी में अंगुली कैले बस तो बेचारा का करी हन, बोलबे न करी हन।
एक बे बोल का दिलन उ पवन सिंह के सब कोई के लौके लगल। आ जे हमेशा पवन सिंह के बोलता उ कोई नहीं खरो तो पे कोई आवाज़े नहीं उठाओ तो का करियन बोलबे न करियन कोई आवाज़ ना उठाई तो। अरे हद पार मत करस, कंट्रोल काहे के दिखैले बड़स, कंट्रोल रहे दस। उ शेर ह, शेर के कोई बार बार खो दी तो का होई, शेर सनकबे न करी। शेर एक बे शांत रहेला, एक बे शांत बड़न, शांते रहे दे। कोई के तो नाम लेके ना बोल ले रहन उ, ओकरा पीछे कितना सिंगर बड़न। आउ कोई के बुरा लगल है, सब कोई के गाना ट्रेंडिंग में जाला, कोई के बुरा ना लगल है, नाम लेके बोल ले रहन। हद पार मत करस, जातिवाद मत फैलावस, आगे से ध्यान रखस।